देख के डालत ना, देख के। कहाँ गई? बढ़िया देख के डालना संगवारी हो, तेकर सेती टेढ़ेंग मेढ़ेंग हो गए। मैं चीला रोटी पलटा के दिखात हूँ। ये देखो, ये लास्ट हरे संगवारी हो, बनात बनात 1 घंटा हो गया। मैं 6 बजे बनात हूँ, अभी यहाँ 7 बज गए और ये कितना सारा बन के हो गया रेडी। अभी हरे लास्ट, तो फाइनली बन गई चीला। और चाय नाश्ता रे संगवारी हो, चाय और चीला रोटी। तो चलो चाय चीला रोटी के मजा लेथन। अउ अबे बड़ी माँ छट्ठी बर आबे हमार घर। मैं पाँव परत हूँ। अउ आबे छट्ठी बर हमार घर। मड़ई बर आबे। अब्बड़ दिन में आथस ते हे। बड़ी माँ झोला झांगड़ी निकल के घर जावत हे। परी, तहू जात हस का? तो संगवारी हो, मैं तुरंत जाता हूँ बड़ी माँ ला। संगवारी हो, सुबह के नाश्ता के बाद बनाते हैं अब दोपहर के खाना। तो ये देखो, दोपहर के सब्जी में बनाते हैं आलू बड़ी की सब्जी। और ये देखो, चावल तो बन चुके हैं। तो आलू बड़ी की सब्जी ये है, ये बरी है संगवारी हो, रखिया बरी, रखिया बरी, रखिया बरी और आलू की सब्जी कौन कौन ला पसंद है, कमेंट करके जरूर बताओ। मोला तो बहुत पसंद है बड़ी आलू। दिखत ना टेस्टी टेस्टी चिकन जैसे, मस्त लगथे संगवारी हो, बड़ी आलू सब्जी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 30 जून, दिन शुक्रवार। तो हो गए हो नहा खा के रेडी, देखो, और मैं जाने वाला हूँ कहीं। तो चलो आप सब भी मोर साथ में। बढ़ावा, चलो। तो संगवारी हो, हो गए मोर काम, निकल के बहुत सारा पैसा। चले जाते हैं मन घर। खई खाए से पेट भरथे, भात बासी खाए से पेट भरथे भाई। भात खा, बासी खा, है नी? खई खा जा रहा। संगवारी हो, परी परेशान करत हे, खोवा खाऊं करके। ए ले। मोर बर लाहू। 20 रुपए में दू ठन दिही, 20। हाँ, तो एक ठन नी लाहू का जी? में आ खाना। संगवारी हो, हमन खात हन समोसा चटनी के साथ। अभी हमन चॉइस सेंटर गे रहेन, तो फिर परी वहाँ से लेके आहे समोसा, टेस्टी टेस्टी समोसा। संगवारी हो, मोला समोसा ज़्यादा पसंद नहीं है, फिर भी खा लेथव, लेकिन सबसे ज़्यादा पसंद मोला मूंग बड़ा है। मैं बाहर जाथव तो हमेशा मूंग बड़ा ही खाथव या तो डोसा, लेकिन समोसा मोला पसंद नहीं है। परी लाहे तो खा लेथव ना रे। मोर बेटी परी बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। परी, तो कितना पसंद है बेटा? अब्बड़। बहुत ज़्यादा पसंद है। हाँ। परी की फरमाइश में लेके है समोसा। कौन से गाना? मर जाहूँ नाच के एक तोर प्यार मा, उही वाला मोर गाना हरे पसंद। अच्छा। संगवारी हो, मोला समोसा ज़्यादा पसंद नहीं है, फिर भी खा लेथव, लेकिन सबसे ज़्यादा पसंद मोला मूंग बड़ा है। मैं बाहर जाथव तो हमेशा मूंग बड़ा ही खाथव या तो डोसा, लेकिन समोसा मोला पसंद नहीं है। परी लाहे तो खा लेथव ना रे। मोर बेटी परी बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। परी, तो कितना पसंद है बेटा? अब्बड़। बहुत ज़्यादा पसंद है। हाँ। परी की फरमाइश में लेके है समोसा। कौन से गाना? मर जाहूँ नाच के एक तोर ये सरप्राइज। खा बेटा, खा। वाह, कैसा लग रहा है? कैसा लग रहा है शिवम? खट्टा मीठा। अच्छा लग रहा है बेटू? काकर काकर लइका मन अइसने मस्ती करथे। देखो, बिचारी के पूरा आँखी कान ला अंधरी बना डरे हे। एला ओकर पापा हा दिल्ली से लाए रहिस हे, लेकिन बिचारी के पूरा। अब वो लड़की बर अब। ये वो लड़की के साथ एकरो बर खोजबे का जन। कैसन टाइप के लड़का चाहिए? कैसन टाइप के लड़का चाहिए? खजवाए वाला लड़का चाहिए। ए लड़की वाला लड़का चाहिए, संगवारी हो बताहू, लड़का कैसने टाइप के लड़का चाहिए? नौकरी वाला चाहिए कि किसनहा चाहिए? हैं? कैसने टाइप के लड़का चाहिए तोला? कैसने टाइप के लड़का चाहिए? नौकरी वाला? हाँ। ते किसान? नौकरी वाला। हाँ। तो संगवारी हो, बन गे चाय, चलो लेके जाथन सब झन बर। तो पीबे? नहीं, नहीं पीना, मैं हाय करत हूँ। दादी चाय वो? जल्दी चाय पी तब। तो पीबे निर्मला? चाय। इसलिए ना, मतलब चाय पीए बर पूछेच नहीं है। ले, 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 धर। कहा तुम तो वह चाय पी ले। ले, पी ना का, ले ना। ले, पियन चाय वाय। चल हट तो। हो गे टाइम छुट्टी के। चाय। चाय पी लेगा, पानी ना नहीं कर। ये सगा हे ना, तेला हे। हाँ, आ संगवारी हो, खाओ। एक कनिक लाने हे लेकिन। थोड़ा कंजूसनी हे ना, पैसा ल अब्बड़ बचाथे का, कंजूसनी हे, एकरे बरोबर। एकरे में हावर सकेलाथे। हाँ, मोरेच बर बिहाव कर लिया। चलो खाओ, दादी भी दे दी। शाम का ना समोसा खाए बर मिल गे। तुमन बता रहे हो ना, मोला समोसा पसंद नहीं, तब बोले, हाँ, देखो संगवारी हो, हमला समोसा ह बहुत पसंद है और बहुत मजा से चटनी लगा के खावत हवन। और एला पसंद नहीं है, एला भजिया पसंद है। मूंग बड़ा, मन जानथे, मैं उतना देर के बता रहे हूँ। तो मिलथन खाए के बाद, ठीक। संगवारी हो, मोर बेटी ह आज साइकिल चलाए बर सीखिस हे। ए साइकिल ला तो ले 3 महीना हो गए हे, सॉरी, 2 महीना हो गिस होही, लेकिन अभी तक सीखे नहीं रहिस, लेकिन आज पहली बार चला। चल बेटा चला, चलो चलो चलो, गुड परी गुड, चला लोगी बेटा, चलाओ चलाओ, गुड परी गुड परी गुड परी, चलाओ बेटा, चलाओ चलाओ, आगे जरा पैडल मारना है, आगे जोर से करना बेटा, चलाओ। पीछे आ, चल। दिन डूब गए हे, फिर भी देखो कितना रोशनी है और एकदम मस्त लगा संगवारी हो। वो नज़ारा दिखत हे, एक नंबर दिखत हे। वाह, कितना सुंदर दिखत हे। और देखो मौसम एकदम मस्त है। और देखो चांद थोड़ा थोड़ा बदली, तेकर सेती चांद क्लियर नहीं दिखत हे। और देखो संगवारी हो, हमर गाँव एकदम शाम हो गई है। एती सूर्य हा डूब गए है, डूब चुके, फिर भी देखो कितना अंजोर है। और एती चांद भी निकल चुके हैं। और तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद वीडियो ला लास्ट तक देखे बर। अइसने मया दुलार बनाए रखू। और जेमन चैनल में नया हो, तेमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो वीडियो ला तो यही एंड करत हूँ। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है, अच्छा।